चक्षुः श्रोत्रं मनोवाक्त्वक् चर्ममासु सर्वमागुं सगुं सर्वमागुं सक् नावास्थिमज्जा एतदधिविधाय ऋषिरवोचन् पान्तं वा इदगुं सर्वं पान्तेनैव पान्तकं स्पृणोति ओमिति ब्रह्मा ओमिति लघुं सर्वं ओमित्येतत्तदुनकृते हस्मवा अप्यो श्रावत्ये ओमित्येतत् अनुकृते हस्मवा अप्यो श्रावयेत्या श्रावयन्ति ओमिति सामानि गायन्ति ओगुं सोमिति शस्त्राणि सगुं सन्ति ओमित्यध्वर्युः प्रतिगरं प्रतिगृह्णाति ओमिति ब्रह्मा प्रसौति ओमित्यग्निहोत्रमनुजानाति ओमिति ब्राह्मणः प्रवक्षन्नाः ब्रह्मोपाप्नवानिति ब्रह्मैवोपाप् ब्रह्म